सही बात काहे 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 कि जेकरा के उ चहले बिया हां जी उनके से ओकर शादी भइल बा अति सुंदर उ कितना खुश रही बहुत पहिला मिलन बा सुहाग रात में हां जी भगवान से निहोरा करती का कहतिया का कहतिया क्या बात है बिट्टू बाबा ए कहतिया आज हो पहिला मिलना मिलन सजनी के सजना हमारी अंगन गुलाब नियन खिलल बा बदना सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती देखी तो भोजपुरी हो हां जी मजदूर किसान के चहेता हां हां हर प्रदेश में लड़े वाला वाह हर प्रदेश में लड़ने वाले भाई हां जी हमारे अभिभावक परमेश्वर मुखिया जी के सुपुत्र मेरे ब्लड कहें मेरे जान कहें जय हो नंदन भैया के आगमन होइल बा आज तार देखो तनी कि कितना तू स्वागत करेला सही बात ये तो भोजपुरी हनु ऋषि भैया हां जी यह बतिया के हिंदी में मेहरारू का कही का कही जानता नहीं गावे के पहले हम का करत रही का पूछी का करत रही का करत रह पढ़ाई में बड़ी तेज बाकी तनी नाच देखे में बड़ी मन लगत रहे सही बात बाबूजी से चुपे चल जाई नाच देखे हां जी 3 बजे भोर में हां तो आज के लइका हां आरा जिला होके छपरा सिवान में हां जी उ गाना ना सुनेले सब ना रेवटी के पीछे जाई है सब हां जी एड़ी उठा के देखे हैं सके अरे अरे बड़ी एगो झका सही है सही हम का देखे का चौकी के सामने हां उन्हीं के गाना सुने के आ कितना सुंदर पत्नी कहे कितना सुंदर हिंदी में कैसे कहे कैसे कि मेरी तड़पे जवानी तड़पे राजा जी के ओठावा में ओठ जब सोटी राजा जी के ओठावा में ओठ जब सोटी भूख भूख बारी हमरा अरे दिलवा के कहते प्रभु जी ए प्रभु जी पहला बार मिलल बानी हाँ जी
बिहान हो कहीं मत दी हो ना रात भर लभ के दरिया में रात भर लभ के दरिया में नेहान हो खेती बाकी जैसन भाव चाहे दिलू है ना ना तनी जा राजन भैया भी जा हाँ जी हमारा राजन भैया भी हमारा राजन भैया भी और ऐसा मानो कि मजा आ जाए सही बात जा हो जा साउंड भी गोदना गोदावे सब ऐसा जनी हो कि आज ये भाई नया कलाकार में फिर विवाद में ले हमरा के ना ये सब ना हो सकेला ऐसा जानिए हाँ जी कि आज पहली बार मैं आपसे मिल रहा हूँ हाँ और हमारे से बियाह तार भइल बा 2 मिनट खातिर हाँ ऊ तनी एक्टिंग करो इहो ठीक बा लेकिन ओ टाइप से ओकरा बाद रणवा हो जेबू कि रात भर अरे लभ के दरिया में नेहान हो खेती खाली बैठती है शापुर गुड़गुड़ अरे कि आज राजा जी के कोरे जवान हो काहे भर पेट नहीं खुद हरत बॉस खिसिया का जाइए कि यह पे राजा जी